मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के उनके समिति बनावे के नहीं कवनो के फेरा में यही देखी ठीक से निशानी लगैया नहीं कवनो के फेरा में यही देखी ठीक से निशानी लगैया केहू लालच धराई चाहे केतनो पोलाई केहू लालच धराई चाहे केतनो पोलाई नहीं बतिया में आवे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा पहिले जैसा नया बनाही होई मुख्य गरीबी से केहू न सोई उन्हीं के अभी तो वोट दियाई केहू के कहला में आई न कोई केहू के कहला में आई न कोई पहिले जैसा नया बनाही होई भूखे गरीबी से केहू न सोई उन्हीं के अभी तो वोट दियाई केहू के कहला में आई न कोई भैया राशन दिलई है सबके साथ निभैया भैया राशन दिलई है सबके साथ निभैया बात सबके बतावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा गावे गावे नाला रोड बनवई है दूरे दूरे लाइट सोलर लगई है राइटर विकास रमन कहेले साच चतुर्सी पंचायत के भाग चमकई है गावे गावे नाला रोड बनवई है दूरे दूरे लाइट सोलर लगई है राइटर विकास रमन कहेले साच चतुर्सी पंचायत के भाग चमकई है करे सुमंत गैस बाटे बहुते विशेष करे सुमंत गैस बाटे बहुते विशेष घुसखोरा हटावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे के बा मुरारी भैया के जितावे के बायस उनके समिति बनावे